खसैया ओहि गाँवमे ओहि क्षेत्रमे घुमलै, 100 बकरिया खरीदने रहे, 100 खसिया खरीदी लेने रहे, एगो खसिया मिलबे नहीं करै छै। गाँव के लोग ने करके तोरा खसिया जब कम छौ, राजा के घर में जाके बोले एगो खसिया छै। राजा के घर में खसैया जे गेलै खसिया खरीदै ले, पठवा मचानी के तोरो में बैठलो छै। खसैया ने चुपचाप देखलकै पठवा के, देखला के बाद रानी लग गेलै। खसैया ने कहलकै रानी जी पठवा के कते दाम रखले छियै, कते दाम? रानी ने कहलकै पठवा के दाम हमे रखले नहीं छी, तो पठबै जाके पूछी ले कि कते बिकतै। खसैया कहलकै रानी पागल तऽ नहीं भए गेलै, पठवा कहियो बोलते हमे कते बिकबै। रानी ने जे 2-4 बार कहलकै जाके पठवा के पूछो ना, ओकरो कते बिकै के मन छै। खसैया जाके डरे डर से टेबल के पठवा रे बैठलो कहाँ में, मचानी के तोर में बैठलो पठवा। पठवा कहलकै खसैया ने फिर पठवा पहले मनो में सोचलकै खसैया तब बकरिया के बच्चा के दाम बताबै छी, दाम रानी पागल छै, हम नहीं किनबै पठवा, नहीं किनबै। मचानी तरह बैठलो पठवा करके खसैया ही न सुनो, कहलकै पहले पुछलो हमरा कते बिकबै। आवाज जे मनुष्य वाला सुनलकै खसैया भागलो जाय, भागलो जाय। कहलकै एते एते खसैया ने कहलकै एते एते पठवा किनलियै, बकरिया किनलियै, गाय भैंस किनलियै, लेरू किनलियै, पठवा किनलियै, परिया किनलियै, आइ तक मनुष्य के आवाज नहि छै। आइ पठवा के मनुष्य के आवाज छै, एकरा हम नहीं किनबै, नहीं किनबै। कहलकै नहीं किनबो, केना नहीं किनबो, तोरा किनै छौ पठवा, ई बात करके तोरा किनै छेबे करहो करहो, हमे 6000 में बिकबै, रानी 6000 कहू हमे तोरा साथ जेबै। पठवा ई बात कहलकै खसैया करके तोहो काटी के बेचबो, करके बेची लियो, बेची लियो, लेकिन पहले पैसा देबो रानी 6000। 6 महीना जे हमरा खिलेलकै दाल भात कचरी पापड़ कढ़ी बड़ी के खिलेलकै, 6000 ओकरा देबो ने पहले। खसैया ने 6000 रानी के दे देलकै, पठवा खोली के चली देलकै। पठवा कहलकै यारू बकरिया छौ, कहलकै छै नहि तोरा 100 बकरिया वहाँ से एगो तो छै, 102 बकरिया भेल, 101। खसैया कहलकै पठवा के देखी ले वहाँ ग्राहक एक बगलो से लाइन में लागलो हो, वही बीचो में जाके आदमी वाला आवाज बोल भाई तो कोई किनते मांस कहियो तो भला चाहे छै तो वही नाम तो नहीं बोलिए। पटवान करके खसैया अगर तो भला चाहे तो पहले हमरे काटी झोले के कोई मांस बिके वाला नहीं छै। गेलै बाजार 101 खसी के नीचा में उतारलकै, जे खसी के मनुष्य वाला आवाज रहे वह खसिया ने कहलकै पहले तो हम रहे काटो, नहीं तो जब मनुष्य तरह बोलबो एको गो मांस बिके वाला नहीं छै। कहलकै या पहले तोरे काट, जेने ओकरा प्रगट ठाल देख जेने छौ उठेलकै। खसिया कहलकै रुको रुको रुको, काटै तऽ हाथ उठिए जाइ छै, पहले हमरा बात सुनहो तबे ने। कहलकै की बात? कहलकै तोरा शरम नहीं लागै छौ, पिछला जन्म में हमरा खाली आदेश देलियै एगो लड़का के खसिया काटी दही, हमरा 101 बार बकरी हाकियो नहीं में जाए लागले। अब तो 101 बकरिया रोजे न काटे जो तोरा कते बार बकरिया योनि में जाए लागते प्रगट आवे लगभग लाज लागलो बाप। खसैया के हाथ तलवार नीचा गिरिए गेलै। जने तलवार गिरले करके तलवार गिरलो कि जे होलो मतलब नहीं से हमरा तोरा काटे छौ जेना काटो। बेचारा ने तलवार जे नीचा गिरले पठवा के आवाज सुनलकै ने कि हमरा खाली आदेश देलिए एगो खसिया हमरा आदेश से कटले तो 101 बार बकरिया के योनि में आवे लगले। आ तो 101 बकरिया के रोज काटे छौ तोरा कते बार बकरिया के योनि में जाए लगले। खसिया करके जाए दिन के बाद हम एको गो पठवा बकरिया के नहीं काटे। सब 100 बकरिया छोड़ी देलकै वो नहीं भगा देलकै सब। ये पठवा करके हमरा काटो नहीं तो बुझे छो दिक्कत तोरा भए जेतौ। खसैया तो आई पठवा कट गई के अपने आप जने कटले जने पठवा मरले ओकरो जीव के लिए यमराज के पास। अब पठवान यमराज के कहावा आवा हमरा खतियानी उल्टा हो गेल। खतियानी जब उल्टेलकै ने वह लिखलो रे 101 बकरी के जीवन दान के बारे में पास कर दिया तुम। करके क्या हुआ? करके 100 बकरी का जो तुम जान बचाया है समझ जाओ कि तुम्हारा 101 बार बकरी की योनि में जन्म हो गया। 100 बकरी का जो जान तुम बचा दिया एक के बार में तुम 101 बार बकरी की योनि में जन्म लिए। अब तुम डायरेक्ट मनुष्य के योनि में जाओ। बाबा उठना से यमराज ने ओकरा मनुष्य के योनि में भेज दिया। इसीलिए कहते हैं मनुष्य को अपने सब जाने हुए जब मांस खावला होते हुए जब देखते होते खसैया पहले कहे होते हमरा पहले 1 किलो मांस लेबे तो खसैया 3-4 लाख से हो न काटी दिए खसिया का। कम होशियार नहीं है जब आदेश तोरा से लै छै काटी दी हम तोरा लाइन लागथौ। अपने जब कही तो काटी तो हो तोरा पर तोरा पर तो पकड़िया काटती है नहीं खसैया कम नहीं है। वह पहले पूछते हम पकड़िया कम है कि नहीं काटी। जहाँ कहते हैं ले लो छियै मांस तो काट हो कहिए आदेश जे नहीं मिलते तुरंत काट। इसीलिए कहते हैं धन दौलत अधिक हो जाए मांस मछली खाने वाले जितना मजा से खा ले लेकिन अंत में उसे सजा मिलना ही मिलना। जरा सोचिए कैसे। आइए भजन के नाते इसीलिए कहा है भजन कर ले।